प्रधानमंत्री मोदी होरें अज्ज मन की बात प्रोग्राम दे 110वें एपिसोड च राष्ट्र गी कीता संबोधित। आखेआ, भारत दी महिला शक्ति हर क्षेत्र च छुआ करदी ऐ नमियें उचाइयें गी। मुल्खा दे सभनें कोला बड्डे केबल आधारित पुल सुदर्शन सेतु दा गुजरात च प्रधानमंत्री मोदी होरें कीता उद्घाटन। एनआईए ने जम्मू कश्मीर दे हंदवाड़ा नार्को टेररिज्म मामले च च'ऊं स्थाई जायदादें समेत 2 करोड़ रपेऽ कोला बद्ध रकम कीती जब्त। ते रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे भारत रक्षा क्षेत्र च 2028-29 ब'रे च 50,000 करोड़ रपेऽ दे निर्यात दा लक्ष्य करी लैग हासल। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते पेश न इस बेल्ले दियां खबरां। प्रधानमंत्री मोदी होरें अज्ज अपने मासिक रेडियो प्रोग्राम मन की बात च राष्ट्र गी संबोधित करदे होई आखेआ जे अगले म्हीने दी 8 तरीक गी अंतर्राष्ट्रीय महिला दिवस मनाया जाग। प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे एह् खास ध्याड़ा मुल्ख दे विकास दी यात्रा च महिला शक्ति दे योगदान गी प्रणाम करने दा मौका दिंदा ऐ। श्री मोदी होरें जोर देइयै आखेआ जे भारत दी महिला शक्ति हर क्षेत्र च तरक्की दी नमियें उचाइयें गी छुआ करदी ऐ। उ'नें आखेआ जे नमो ड्रोन दीदी अज्ज हर शैह्रै च चर्चा दा विशे बनी दी ऐ। कि विश्व तभी समृद्ध होगा जब महिलाओं को समान अवसर मिलेंगे। आज भारत की नारी शक्ति हर क्षेत्र में प्रगति की नई ऊंचाइयों को छू रही है। कुछ वर्ष पहले तक किसने सोचा था कि हमारे देश में गांव में रहने वाली महिलाएं भी ड्रोन उड़ाएंगी? लेकिन आज ये संभव हो रहा है। आज तो गांव-गांव में ड्रोन दीदी की इतनी चर्चा हो रही है, हर किसी की जुबान पर नमो ड्रोन दीदी, नमो ड्रोन दीदी, ये चल पड़ा है। श्री मोदी होरें अज्ज दे मन की बात एपिसोड च वाइल्ड लाइफ संरक्षण आह्ले विशे पर बी गल्ल कीती। विश्व वाइल्ड लाइफ दिवस अगले म्हीने दी 3 तरीक गी मनाया जाग। श्री मोदी होरें आखेआ जे उ'नेंगी इस गल्ल दी बड़ी खुशी ऐ जे मुल्ख दे बक्ख-बक्ख हिस्सें च जंगली जनौरें दे संरक्षण लेई टेक्नोलाजी दा व्यापक इस्तेमाल कीता जा करदा ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे सरकार दे जतनें कारण पिछले किश ब'रें दौरान चित्तरें दी गिनतरी च बाद्धा होआ ऐ। दिन बाद 3 मार्च को विश्व वन्य जीव दिवस है। इस दिन को वन्य जीवों के संरक्षण के प्रति जागरूकता फैलाने के उद्देश्य से मनाया जाता है। इस वर्ष वर्ल्ड वाइल्ड लाइफ डे की थीम में डिजिटल इनोवेशन को सर्वोपरि रखा गया है। आपको ये जानकर खुशी होगी कि हमारे देश के अलग-अलग हिस्सों में वन्य जीवों के संरक्षण के लिए टेक्नोलॉजी का खूब उपयोग हो रहा है। पिछले कुछ वर्षों में सरकार के प्रयासों से देश में बाघों की संख्या बढ़ी है। प्रधानमंत्री मोदी होरें पैह्ली बारी वोट पाने आह्ले नौजवानें गी आग्रह कीता जे औंदे लोकसभा चुनाएं च बड़ी मती गिनतरी च अग्गें आइयै वोट पाने दे अपने हक गी इस्तेमाल करन। श्री मोदी होरें आखेआ जे भारत गी अपने नौजवानें पर बड़ा गर्व ऐ, जेह्ड़े उत्साह ते ऊर्जा कन्नै भरोचे दे न। उ'नें आखेआ जे उ'नेंगी 18 ब'रें दी बरेस पूरी करने पर 18मीं लोकसभा लेई सदस्य चुनने दा मौका हासल होआ करदा ऐ। उ'नें आखेआ जे 18मीं लोकसभा नौजवानें दियें आसें-मेदें दा बी प्रतीक होग। उ'नें इस गल्ल पर खुशी प्रगट कीती जे चुनां कमीशन आसेआ मेरा पहला वोट देश के लिए मुहिम शुरू कीती गेई ऐ। ऊर्जा से भरी अपनी युवा शक्ति पर गर्व है। हमारे युवा साथी चुनावी प्रक्रिया में जितनी अधिक भागीदारी करेंगे, इसके नतीजे देश के लिए उतने ही लाभकारी होंगे। मैं भी फर्स्ट टाइम वोटर्स से आग्रह करूंगा कि वे रिकॉर्ड संख्या में वोट करें। केंद्रीय मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज कठुआ च प्रधानमंत्री मोदी हुंदे मन की बात दे 110वें एपिसोड गी सुनेआ। उ'नें आखेआ जे दुनिया च ऐसा कदें नेईं होआ जे इक प्रधानमंत्री हर म्हीने आम आदमी कन्नै सिद्धे तरीके गल्ल करदा ऐ। मीडिया दी तरफा शाहपुर कंडी प्रोजेक्ट दे बारे च पुच्छे गेदे सवाला दा जवाब दिंदे होई आखेआ जे पिछली सरकारै आसेआ सियासी कारणें करियै एह् प्रोजेक्ट पूरा नेईं कीता गेआ। उ'नें आखेआ जे मोदी सरकार तैह्त शाहपुर कंडी प्रोजेक्ट गी पूरा करने दा कम्म गंभीरता कन्नै लैता गेआ हा। इस प्रकार का प्रयोग हुआ है कि किसी राष्ट्र के मुखिया ने, देश के मुखिया ने इस प्रकार से प्रति मास अपनी जनता को संबोधित करने का फैसला किया हो। और इसकी ये विशेषता रही है पिछले 110 अंकों में कि कहीं भी किसी प्रकार की राजनीति की बात नहीं आई, प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से, और पूरी तरह गैर राजनीतिक, गैर सरकारी, समाज के विषयों को लेकर के, साथ ही साथ लोगों के साथ जहां-जहां मोदी जी ने अपनी बात साझी करने का कार्य किया, वहां हमें कुछ ऐसी जानकारियां भी उपलब्ध करवाई जो शायद अक्सर हमारी नज़र से दरगुजर हो जाती है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ अज्ज रेडियो ते दूरदर्शन पर पेश मन की बात प्रोग्राम गी सुनने लेई अखनूर ब्लाक दे कश्मीरी मोहल्ले दे वार्ड नंबर 1 च खास प्रोग्राम लोआया गेआ। इस प्रोग्राम दौरान बड़ी मती गिनतरी च मकामी लोक मौजूद हे ते उ'नें बड़ी गै दिलचस्पी कन्नै मन की बात प्रोग्राम सुनेआ। प्रोग्राम सुनने दे बाद लोकें एह्दी बड़ी सराहना कीती ते आखेआ जे उ'नेंगी ऐसा मसूस होंदा ऐ जे ओह् मुल्खा दी विकास यात्रा दा इक हिस्सा न। साथियों, जब अगली बार आपसे संवाद होगा तो फिर नई ऊर्जा, नई जानकारियों के साथ आपसे मिलूंगा। प्रधानमंत्री जो विकास की ओर हमारे लोगों को लेके जा रहे हैं, मैं देश के यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्र भाई मोदी जी का धन्यवाद करता हूं। जो ड्रोन दीदी का जो कार्यक्रम था, खेतों में कैसे यूरिया खाद जो वितरण की जाती है ड्रोन द्वारा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज अरब सागर उप्पर गुजरात जिले दे ओखा इलाके दी मुक्ख भूमि गी बेट द्वारका कन्नै जोड़ने आह्ले देशा दे सारें कोला लम्बे केबल पुल सुदर्शन सेतु दा उद्घाटन कीता। एह्दी लंबाई 2.3 किलोमीटर ऐ। च'ऊं लेनें आह्ले इस पुलै दे दौनें बक्खी श्रीमद् भगवद गीता दे श्लोकें ते भगवान श्री कृष्ण दियां तस्वीरां उकेरियां गेदियां न। इस पुलै गी 979 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै बनाया गेदा ऐ। ओखा को बेट द्वारका द्वीप से जोड़ेगा। ये सेतु द्वारकाधीश के दर्शन भी आसान बनाएगा और यहां की दिव्यता को भी चार चांद लगा देगा। जिसका सपना देखा, जिसकी आधारशिला रखी, उसको पूरा किया, यही ईश्वर रूपी जनता जनार्दन के सेवक मोदी की गारंटी है। राष्ट्रीय जांच एजेंसी यानी एनआईए ने हंदवाड़ा नशीले पदार्थें दी तस्करी ते आतंकवाद कन्नै सरबंधत इक मामले च चार स्थायी जायदादें समेत 2 करोड़ कोला मती रकम जब्त कीती ऐ। एनआईए ने अपने इक बयान च आखेआ ऐ जे जायदाद कुपवाड़ा जिले दी हंदवाड़ा तहसील दे च'ऊं आरोपियें दी ऐ ते हुनै तोड़ी इस मामले च शामल 12 आरोपी गिरफ्तार कीते जाई चुके न, जिंदा सरबंध कथित तौर पर आतंकी संगठनें लश्कर-ए-तौयबा ते हिजबुल मुजाहिदीन कन्नै दस्सेआ गेदा ऐ। एनआईए ने 15 लोकें पर इस्सै मामले च चार्जशीट दायर कीती दी ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे भारत 2028-29 ब'रे तोड़ी रक्षा क्षेत्र च 50,000 करोड़ दे निर्यात दा लक्ष्य हासल करी लैग। इक मीडिया संगठन दी तरफा नमीं दिल्ली च आयोजित रक्षा सम्मेलन दौरान बोलदे होई रक्षा मंत्री होरें एह् बी दस्सेआ जे भारत च रक्षा उत्पादन इस्सै अरसे दौरान 3 लक्ख करोड़ रपेऽ तोड़ी पुज्जी जाने दी मेद ऐ। रक्षा निर्माण च पुट्टी गेदी मुक्ख गैंई गी उजागर करदे होई श्री सिंह होरें आखेआ जे रक्षा मंत्रालय ने देसीकरण बारै पंज सकारात्मक सेवाएं दी सूची जारी कीती ऐ, जेह्ड़ी 500 वस्तुएं आह्ली सेवाएं पर आधारित ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे रक्षा सार्वजनिक इकाइयें लेई 4600 होर वस्तुएं दियां चार होर सूचियां घोशत कीतियां गेइयां न, तां जे सैनिकें लेई भारत च बने दे हथ्यारें ते प्लेटफार्म्स गी इस्तेमाल करना यकीनी बनाई जाई सकै। केंद्र ने आखेआ ऐ जे भारती नागरिक सुरक्षा संहिता 2023, भारती न्याय संहिता 2023 ते भारती साक्ष्य अधिनियम 2023 दे प्रावधानें गी इस ब'रे 1 जुलाई थमां लागू करी दित्ता जाग। संसद ने इ'नें त्रैनें आपराधिक न्याय बिलें गी पिछले ब'रे दिसंबर च पास करी दित्ता हा। एह् त्रैवै आपराधिक न्याय बिल भारती दंड संहिता 1860, आपराधिक प्रक्रिया संहिता 1898 ते भारती साक्ष्य कानून 1872 दी थाह्र लागू कीते जाङन। लद्दाख दे नेताएं कल दिल्ली च गृह मंत्रालय दे अधिकारिएं कन्नै लद्दाख दी च'ऊं सूत्रीय मंगें पर होई दी बैठक ते चर्चा पर संदोख प्रगट कीता ऐ। गृह मंत्रालय दे अधिकारिएं लद्दाख दी इ'नें मंगें पर व्यापक चर्चा कीती, जिंदे च लद्दाख गी छेमें शेड्यूल दा दर्जा देने, रियासत दा दर्जा देने, लद्दाख लेई जन सेवा कमीशन बनाए जाने ते इंदे कन्नै सरबंधत मामले शामिल हे, जि'यां कि लद्दाख लेई बक्खरा काडर कायम करने ते लाभार्थियें ते तरक्कियें च बरेसू च छूट देना बी शामिल ऐ। लद्दाख दी मंगें पर गौर करने लेई केंद्र ने उच्ची सतह दी कमेटी आसेआ पेश मंगें दा जायजा लैने आस्तै नौ सदस्यें आह्ली उप कमेटी दा गठन कीता हा। भद्रवाह दे करसानें गी उच्चे प्हाड़ी इलाकें पर जड़ी बूटियें दी काश्त करने आस्तै प्रेरित करने लेई आयुष मंत्रालय दी तरफा जम्मू कश्मीर मैडिसिनल प्लांट्स बोर्ड दे सैह्योग कन्नै भद्रवाह दे लल देद सभागार च करसानें ते सरबंधत लोकें लेई इक बैठक दा आयोजन कीता गेआ। डाक्टर शेख बिलाल हुंदी अध्यक्षता आह्ले Regional Cum Facilitation Centre and National Medicinal Plants Board दे साइंसदानें ते डाक्टर वाहिद हुंदी तरफा प्रोग्राम च शामल 150 करसानें गी सिखलाई दित्ती गेई, जेह्ड़े डोडा, रामबन ते किश्तवाड़ जिले थमां आए दे हे। जानकारी इनसे मिलती है कि आज रेट क्या है, रेट का भी हमें पता लगता है और जमींदार को इससे कोई नुकसान नहीं है। प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी का एक स्लोगन है कि हमें जो है फार्मर्स को डबल करनी है इनकम। तो उस हिसाब से हम चल रहे हैं कि ताकि उनका जो इस वक्त की काश्त है, जो इस वक्त वो प्लांट्स ग्रो कर रहे हैं, उसके बदले हम मेडिसिनल प्लांट्स की कल्टीवेशन करवा लें, जिसमें उनको बहुत ज़्यादा फ़ायदा हो जाएगा। संत निरंकारी मिशन आसेआ अज्ज मानसर झील च स्वच्छ जल स्वच्छ मन तैह्त स्वच्छता मुहिम चलाई गेई। संत निरंकारी मंडल दे सैक्रेटरी होरें दस्सेआ जे एह् मुहिम पूरे मुल्खा च 1500 थाह्रें पर चलाई गेई। उ'नें दस्सेआ जे इस मुहिम दा बुनियादी लक्ष्य लोकें गी उ'नें तौर तरीकें बारै शिक्षित करना ऐ जिंदे राहें पानी दे स्रोतें गी संरक्षित रक्खेआ जा, तां जे औने आह्लियां नस्लां सेह्तमंद भविक्ख दा आनंद लेई सकन। सांबा, विजयपुर, रामगढ़, राजपुरा ते घगवाल जनेही थाह्रें थमां आए दे मिशन दे स्वयंसेवियें मानसर स्वच्छता मुहिम च हिस्सा लैता ते झील दे सभनें कंढें पर सफाई कीती। जितने भी जल के स्रोत हैं, उनकी सफाई अभियान जो आज ऑल ओवर इंडिया में चलाया जा रहा है, तो मन स्वच्छ जल, तो जल भी शासन जल का स्रोत है, ये भी शरीर के लिए, जीवन के जम्मू च अज्ज संत निरंकारी मिशन आसेआ अमृत प्रोजेक्ट दे तैह्त तवी नदी च स्वच्छ जल स्वच्छ मन योजना दी दूई कड़ी दा आयोजन कीता गेआ। इस योजना दा मकसद पानी दे स्रोतें दा संरक्षण ते उंदी स्वच्छता बारै मुकामी लोकें च जागरूकता मुहिम चलाइयै एह्दे लेई लोकें गी प्रोत्साहित करना ऐ। जो जल के जितने स्रोत हैं, वाटर बॉडीज हैं, उनकी ये सफाई कर रहे हैं। और उसके इसी तरह जहाँ जम्मू में भी, हमारे जे&के में भी, जहाँ जम्मू में भी तीन चार जगह हम ये जो सेवा कर रहे हैं, जैसे आप यहाँ देख रहे हो जोगी गेट पर। रामबन जिले दे बटोत कस्बे च अज्ज संत निरंकारी मिशन दे स्वयंसेवियें आसेआ इक रोजा स्वच्छता मुहिम चलाई गेई। स्वच्छ जल स्वच्छ मन तैह्त चलाई गेदी इस मुहिम तैह्त त्रिंगला सरकारी मिडल स्कूल दे नेड़े स्थित इक मुकामी बौली, ओह्दे रस्ते ते आले दुआले दे इलाके दी सफाई कीती गेई। सेवा करेंगे, उस बौली को भी दोबारा बनाया जाएगा। प्रैस इंफॉर्मेशन ब्यूरो दी तत्थें दी जांच करने सरबंधी कमेटी ने लोकें गी सोशल मीडिया च जारी कीती जा करदी आर्टिफिशियल इंटेलिजेंस दी तरफा त्यार करसानें दियें तस्वीरें बारै सोहागा कीता। टीम ने आम लोकें गी आग्रह कीता ऐ जे ओह् कुसै बी तस्वीर गी अग्गें भेजने कोला पैह्ले ओह्दे स्रोत दी तस्दीक करी लैन। एह् बी आखेआ गेआ ऐ जे ऐसियां तस्वीरां सच ते कल्पना दे बश्कार फर्क गी धुंधला करदियां न। टीम ने इस गल्ल गी साफ कीता ऐ जे सोशल मीडिया च इस्तेमाल कीते जा करदे फोटो तस्दीकशुदा तस्वीरां नेईं हैन, सगुआं एह् आर्टिफिशियल इंटेलिजेंस दी तरफा त्यार कीते गेदे आकार न। इस हफ्ते दी शुरुआत च करसानें आसेआ दिल्ली च होए दे अपने आह्वान तैह्त दिल्ली दी तरफ शुरू कीते गेदे प्रदर्शन मार्च दे बाद आर्टिफिशियल इंटेलिजेंस दी तरफा त्यार कीते गेदे नेकां फोटो सोशल मीडिया पर जारी कीते गे न। केंद्रीय मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें कल आखेआ जे पैह्ली सरकारें वोट बैंक दी खातर जम्मू क्षेत्र दे दूर-दरेडे पछेतर इलाकें गी जानी-बुज्झियै नजरअंदाज कीता। मछेडी प्हाड़ी इलाके च इक आम जलसे च बोलदे होई उ'नें 20 लक्ख रपेऽ मछेडी दे विकास आस्तै देने दी घोशणा कीती, जेह्दे चा 10 लक्ख रपेआ उत्थै इक सामुदायिक हाल बनाने आस्तै पैह्ले गै देई दित्ता गेदा ऐ। उ'नें मछेडी ते बनी जनेह् दूर-दरेडे इलाके च होआ'रदी जबरदस्त तरक्की दा जिक्र करदे होई आखेआ जे जम्मू डिवीजन दे एह्कड़े इलाके जेह्ड़े पौंह्च थमां बाह्र हे, उ'नेंगी पिछले 10 ब'रें च केंद्री फंडें दी सहायता कन्नै सड़कें ते बनाई जा'रदी नमीं जरनैली सड़कें कन्नै जोड़ेआ जा'रदा ऐ। जम्मू दे तलाब तिल्लो इलाके च कबीर कॉलोनी दे विश्व शांति भवन च अज्ज शिव जयंती झंडा फहराने दे प्रोग्राम दा आयोजन कीता गेआ। इस मौके पर जम्मू कश्मीर दे साबका मंत्री सतपाल शर्मा होर मुक्ख परौह्ने हे। अपने भाशन च उ'नें ब्रह्म कुमारियें दी तरफा कीते जा करदे समाजिक कम्में दी सराहना करदे होई आखेआ जे इस चाल्ली दे आध्यात्मिक रस्ते दा पालन करदे होई भारत इक बार परतियै विश्वगुरु बनी जाग ते नमीं दुनिया दी स्थापना करोग। समारोह च बच्चें दी तरफा बड़ा सन्हाकड़ा गीत संगीत, नृत्य दा प्रोग्राम ते लघु नाटक बी पेश कीता गेआ। डोगरी खबरें च इन्ना गै। देओ इजाजत। धन्यवाद।